कि कहवा में जन्मे राजा राम जी तो कहवा में को नैया जी कहवा में को नैया नुहे ललना ए ललना कहवा में जन्मिले गणेश जी तो तीनों घरवा सोहर होला हे ललना कहवा में जन्मिले गणेश जी तो तीनों घरवा सोहर होला हे। अवध में जन्मे राजा राम जी तो गोकुल में को नैया जी गोकुल में को नैया नुहे ललना ए ललना पर्वत पर जन्मिले गणेश जी तो तीनों घरवा सोहर होला हे। ललना पर्वत पर जन्मिले गणेश जी तो तीनों घरवा सोहर होला हे। के कर हई राजा राम जी तो के कर को नैया जी के कर को नैया नुहे ललना ए ललना के कर हई गणेश जी तो तीनों घरवा सोहर होला हे। ललना के कर हई गणेश जी तो तीनों घरवा सोहर होला हे। कोशिला के हई राजा राम जी तो देवकी के को नैया जी देवकी के को नैया नुहे ललना ए ललना गौरा के हई गणेश जी तो तीनों घरवा सोहर होला हे। गौरा के हई गणेश जी तो तीनों घरवा सोहर होला हे।
सुनाई ले गाई के सुनाई ले। तुलसिया बाबा सोहर गाई ले गाई के सुनाई ले गाई के सुनाई ले। ललना जुगे जुगे बढ़स ए हवा तो महलिया उठ सोहर हे। ललना सोहर के लास्ट में बबुआ हमार महाराज होई है राजो अधिराज होई है राजो अधिराज होई है। ललना सिरावा पर मुकुट के ताज होई है हीरा पुखराज होई है। ललना सिरावा पर मुकुट के ताज होई है हीरा पुखराज होई है। ललना सिरावा पर मुकुट के ताज होई है हीरा पुखराज होई है।